मित्र कलाकार व्यास सहयोगी सहपाठी भाई हमार ब्रिज सिंह जी अब आई लहरा में दू गो राग के मिश्रण राग चंद्रकोश राग एमन दोनों के मिश्रण बा दोनों के मिलावट वाह वाह बुला
लहरा पर संगत करनी रहुआ सब। हेलो चेक, हेलो चेक, अब आई। हेलो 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 एकरा में तनी बेसवा में आवाजवा कम कर दी। हाँ तनी घटा दी। बा ठीक बा। जय हो। आज रुआ सबके गांव में आके बड़ा खुशी मिलल। अतना सुंदर श्रोता पाके, अतना ज्यादा यूट्यूबर देख के हौसला बुलंद हो गई। रामायण खींचे आइल बालू। माइक भी बड़ी सुंदर, ब्यासो नलायक सुंदर है आइल बड़न। नलायक सुंदर जी सुमिरने में मारी गुह मूत माने जतना जबुन शब्द बा इस्तेमाल करेगा। खाली मुंह में गुहे भरल बा। हमरा बुझाला जी वो जन्म के बहादुर हन। सुमिरने में चैता सावरिया सावरिया जय हो जय हो। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। जय गिरिजा गिरिजापति जय हो जय हो। जयति सरस्वती माता जय गुरुदेव केसरी नंदन चरण कमल सुखदाता। जय हो। बाबा बाबा आई बाबा एक नंबर कलाकार है। सरदा मैया पूरा करया हो, सरदा मैया पूरा करया हो। हाली बोला कमल बात हो। हाली बोला कमल बात हो। सरदा मैया पूरा करया हो, सरदा मैया पूरा करया हो। हाली बोला कमल बात हो।
ओह दल में जा हमने के हलफ ना झुराए वो हो दल में बालो घोटे घोटे पानी पिए वाला काला नहीं पानी पी के लीवर फंक्शन खराब हो गइल बा हाँ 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 काला नहीं काला माई नु काला बा नु गाला बा हां ना जाने काना बात के हाला बा हाय भाई कि अरे काला नहीं काला ना यकीन पड़ुए वही समय गावल मुश्किल पड़ुए एक काला नहीं काला ना यकीन पड़ुए वही समय गावल मुश्किल पड़ुए सोनू संग दिल को तारे खास हो सोनू संग दिल को तारे खास हो आवा हाली बोलावो आवा हाली बोलाओ कोमल बास आओ ना आवा हाली बोलाओ कोमल बास बाजो आवा हाली बोलाओ ए सोनू संग दिल के हमें पूरा हिंदुस्तान के भोजपुरी गायक लोग उनकर गीत गावता हाँ पतार गांव के हमें कब का सोनू संग दिल लड्डुए के ब्यास के लेकर हमें जी हेलो जी जी अरे तू तो यार दिमाग खराब तो पैसा तार फेर दी का है तो बस बैठ हेलो बैठिए भाऊ दिमाग खराब कर के यार तुम एसएस कंप्यूटर रेलवे आरक्षण केंद्र हाँ सुनील कुमार जी पुरस्कार देनी वाह भाई के हार्दिक अभिनंदन शुभकामना लगा बाबू पहले तो 20 गो रुपया देवे वाला के हम रुपया ना ली 18 वाला ना बोलो 20 रुपया दे दे नहीं बिगड़ो ऐसे निमन बजे नहीं खे देवे के। सुनी चुपचाप एक के हम तोर साफ साफ कहिले हाँ एक के लिबिटोर के दे देवे ते के वही के नहीं खे हम गाय हमर विदाई मिली वही पर सबूर बा हाँ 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 ओए ये दोनों जोड़ी बना रहो राहुल बाबा के हाँ आ मंजिश बाबा के हाय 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 हजारों हजार रुपया पुरस्कार आई हार्दिक हार्दिक अभिनंदन नारायण जी बड़का बड़का टेंडर मिलो सुननी है जी हरियाणा में भी कोनो टेंडर चले वाला बबूजा के गार्डिंग ये करे सुमित बबुआ बाकी रवा संग रह के सुखी हो गई नहीं तो 500 रुपया पर झाल बजावत फिर तला प्रभु जी नारायण जी हमें यह गरीब के लेकन के टान ले गई नहीं कुछ कमा लिए सब घर द्वार हो जाए अच्छा रहे हाँ सरवनवा कब के ले जाए पक्का हाँ ले जाइए हम अपना राहुल बाबा एकरे ड्यूटी पर च्यूटी ना खर खरा और मंजिश बाबू जय हो जय हो धन्यवाद राहुल आज हमनी के सहपाठी हाँ जकरा से खूब दुगोला गवनी जा ओह आज मनोज मिश्रा जी सुखनंदन व्यास जी के परम शिष्य बनी तन खड़ा हुई बाबा खड़ा हो जाए जय हो खूब दुगोला गवले बने जा हाँ हाँ धन्यवाद राहुल कृपा रही तो सब हो जाए हम सब ये हमारा समौरिया व्यास जकरा संग दुगोला के ऑडियो वीडियो भी निकल रहे हाँ और कहीं क्षेत्रीय व्यास बकाए जा क्षेत्रीय व्यास तन खड़ा हुई अरे महाराज महाराज राहुल महत्व है लो से ज्यादा बा तब पैसा ना दे, यह है देखिए तो ये है माने
एक तरह को चाह दे दो का काम तिली तिली ना धराओ ब्याह जी के 500 रुपया फिर पौली राहुल बाबा मंजीश बाबू हजारों हजार रुपया पुरस्कार दे के सम्मान बढ़ौनी हमरा तरफ से हार्दिक अभिनंदन नमस्कार धन हरे सैनी साउंड जवाब नहीं कहता है जा इनाम तारा के दे बाकी अभी ना दे सवेरे सवेरे ना अभी दे बाटे हम जने जे बगली में हमारा नहीं खे 9 की नोट बदे अब जा कल्लू जी ऑपरेटिंग करता नहीं हाय बड़ा सुंदर धुन बजवले है काली माई बाड़ी हमरा गांव में एगो उनको बंजू मास्टर आइल बा उ का बजवले है जानता नहीं तुरुरु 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 कहां से करूं मैं प्यार मान के नहीं बबुआ प्यार छोड़ दे ई सौतेली माता के कैसेट रहे ओम प्रकाश बिरहिया के वही में लई सुन ले रहे के रे माई हमर बोली आए हाय कि मार मरल बिया ए बाबूजी जब नौकरी में जाता रहो अरे से उठा धिकाई के देहिया लाल कोइले बिया इहे कहे के बा इहे लैया हमर गोपाल राय जी अपना ऑडियो से गौलो का गौले कि अरे काहे खिस्सी आइल बाड़ू आए हाय अरे जान ले बुका हो बोला हमर सुगनी बोलो सरवन कथा अब बोला हमर चिरई परा ले बुका हो इहे कहे के बा सोनवा के सबरी दुकान ले बुका हो अरे बोला हमर सुगनी परा ले बुका हो ए लैया का आधार पर कैसे बीड़ा वाली माई के जय हो बीड़ा वाली माई के पार करिला हो ए हो हमर मैया पार करिला हो हमर मैया जय पार करिला हो राहुल बाबा और मंजीत सिंह जी के फिर 500 रुपया पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार माई तू ट्रांसफार्मर हो हमने के बल्ब हो जा जब पावर दे लू तबे बल्ब जब भक भक पड़े लगा कहे के वहां बा कि बिना रोब कृपा करो तिनका ना डोलेला राव रे कृपा होई तो बंजर में फूल खिले कृपा होई तो बंजर में फूल खिलेला राव कृपा से बंजर में फूल खिल जाए दोनों हाथ कि अरे दोनों हाथ जोड़ के प्रणाम करिला हो ए हो हमर भैया कर करिला हो पुरस्कार 100 रुपया आई
वीरेश जी प्रिया स्टूडियो अंदर जान के नहीं वो जे एगो अभिषेक व्यास पहले रहता है प्रिया स्टूडियो व्यास जी भइल बड़न इनकरे चेला हवे आगम के आदमपुर के भाई खूब नया नया कलाकार लोग के तनी रेट घटा दे तब का गरीब के घर के लड़का कलाकार बने खातिर जालन सब ओहो रेट तनी बढ़ रही था वही के विकास ना हुई तनी मनी ध्यान देवे के कई देखी बताई है ब्याह समय हमरा के कहत रहे ई बात जे माई के कृपा हो जे टेम्पू चालक सिंधे जी मुख्यमंत्री भइले चाय बेचे वाला प्रधानमंत्री हो गए मोदी जी हमरो के कहले हाँ माई के कृपा हो कि 3 बेर जिला परिषद बनले न तो चौथा बेर जे महाराज यहाँ बड़ा में कुली के काम करत हले 786 नंबर हमर रहे कहला हनु बहुत हमरा अच्छा लागल है भाग मनाओ जे हम अगर कुली ना रहती तो स्टेशन पर कटोरा लेके तू भीख ना मांगता ना तो इनका कहे वो स्टेशनवा पर पुलिस ठहरे ना देत रहे तो हमारे स्कूली रहे जे कटोरा लेके प्लेटफार्म नंबर 8 पे भीख मांगस हम कहीं जे बबुआ हमें हमार छोड़लो इनका के बोलल साँझ होखे तो बड़ा गोल मोहर बैरक में इनका के ले जाकर हारमोनियम पर गवाई बहुत कुछ इनका के शिक्षा दिहनी तब दुगोला गवनी थी आज मार्केट में बाड़े माइये के नु कृपा हो ना तो ऐसा लोग स्टेशन पर ना तो हमें मंदिर पर भेटाले हमारा पर माई हो तो तोहरो पर कृपा माइये का हो तारा पर कृपा लावना सुर का नाम हो हाँ जी किसे वेद शास्त्र के हूँ पार नहीं पार कि अरे कुंवर का मालवा से गुहार कर लनु हो हमर बहुत सुंदर ठेकैचा धुरान जी जमापुर से आयल बनी और सहव्यास भाई के माला से स्वागत बा बहुत धन्यवाद कहले बाबा खाई गौरईस बाबा कहले कि फल खिला करके तुम गौरई का नाम ले लिया चोखा में से कल जे ठीक है आलू पकाओ तब आलू के जब चोखा में से लगल तो कहते रहे जी का बाबा एकरा के का गुहस मिसले बड़े बाबा कहले कि जो तोरा दुआरी पर जूठन ना गिरा ये 3 भाई नो हवे अरविंद सिंह सोयाबीन सिंह और सबसे छोटका का नाम हो कम सिंह पिछला तो रहे विदेश में सऊदिया गौनैया गावेले संक्रांति के दिन ब्राह्मण के खियावल जाला संक्रांति के दिन कॉलेज बबुआ ब्राह्मण के चिवड़ा दही न घरे खेव हमने के बाबू साहब न हो जा वो बाबा जी हवे पूरी बढ़िया से पूरी सब्जी बना के पुआ हुआ खीर पूरी पंडित जी के आगे परोसले आ कहले कि इनकर भैया महाराज जी जौन हिस्सा के साथ तू जुड़ल अटल तो खाली इहे भाव रहल अरे जजमान खूब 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 अगला संक्रांति यानी खिचड़ी के दिने अपना छोटका बबुआ से कहले कम सीना वाले जो सुबानी ना पंडित जी के खिया दिए बबुआ खूब वो व्यंजन नाना प्रकार के बनवले आ सोचले कि भैया पर पुआ पूरी खीर बनवले आ पंडित जी के कहले कि महाराज जी जौन साग साथ तू जुड़ल अटल तौन खाली एक माने जी नीमन बना के अब बाउरे कहे के बा उहो जाने जे पंडित जी के आगा ध के कहते कि महाराज जी जौन है गुह गोबर जुड़ल अटल खाई तौन खाली
फिर अगला साल भैया यहाँ नु तो जितना बिस्ता मोइल रहे रे बका ये बाबा खाई ना काई महाराज खाई हमार नाव तत्काल सेवा हो भोजपुरी के 6 गो विधा हो कौन कौन सा है हम गाँव तनी तो उत्पत्ति छपरे शरण से हो बिरहा हाँ बनारसी गाजीपुर आजमगढ़ देवरिया बिरहा के क्षेत्र हाँ विदेशिया हाँ जी एकरोत्पत्ति छपरे से है हाँ लोकगीत हाँ वो करोत्पत्ति छपरे से हाँ महेंद्र मिश्रा द्वारा हाँ गोड़ाऊ हाँ हिंकर दादा के नाम रहे जगा गोड़ उनकर ही पोता है कौन पोता हमें पोता कोनो न कोनो ही पोते हुए हैं चाहे बड़का हो चाहे छोटका पोता हो बाकी कोनो न कोनो ही पोते हैं हाँ एक बजावे ला के जरा बजावे आवेला से हर मौसा बजावे बढ़ा दी बेसारा बबुआ नाल के बेस कि ललकी चुनरिया बिया अरे लाल रंग सरिया हो चवरिया रे डोले तब बघवा बैठल बा पजरिया हो चवरिया रे डोले ऐसे ही जब ठुमका लगावत रहने हाँ यह अरविंद सिंह अभियंता हाँ ये सुबह में सलाह के रूप में हाँ कुंवर जी भैया जब तू ठुमका मारे तो हमार मनवा हहर के रह जा भगवान जी गोड़े न दिहले भगवान बाबू न तो कूद कूदी नचिती बाकी तब अपन श्रद्धा हम पूरा लिहिले कैसे हम कहे कैसे पूरावे कैसे कुर्सिया पर हारमोनिया में धक आ घोड़वा में गोड़वा फंसा ले कुर्सिया के बेटवा में तो हमहू नाचिले कि बघवा बैठल बजरिया हो चवरिया में डोले अभियंता भाई जब गोड़ नहीं खे हाँ श्रद्धा बात ना इतना जा जा अगला जन्म में हाँ सुध मुरझोरी के सूद मुरझोर के हाँ तू चौपाया हो जी हाँ जा 4 गो मिली हाँ चूज कली हाँ का बनब हाँ ओटनी हाँ गिरगिट हाँ बिचकुतिया हाँ छुछुनर अरे की घोड़ी बनबा तू चूज कर लिया तारा चूज खले हम ना कर बाकी गोड़ कर 4 गो गोड़ वाला तारा बना के आपका बताओ तब तू बैठल न बड़ा अरे लो तो हमार मन पर वाला सामान न हो कि अढ़ाउल के फूलवा अरे हाथ में सीधा सुलवा हो चवरिया रे डोले सुभैया मुरी में मुदरिया हो चवरिया रे डोले
गुड्डू बाबू के सजन से सैकड़ों रुपया पुरस्कार आई। वाह, वाह। हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। जय हो जय हो। वाह लौड़ले रह। वाह, धन्यवाद राहुल। वो माता रानी के स्वर्ग में स्थान मिलो, जौन माता रानी के श्राद्ध क्रिया में आज हमने के आयल बन जा द्वार पर दुगोला में हजारों हजार ना लाखों लाख में खर्चा भइल बा। हाँ हाँ हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार बा। जय हो जय हो। वाह वो मैया के बेटा है रवा सब, यहाँ सब तो लड़का से लागत है बहुत रवनो नाते है यहाँ के। अब हमके जानना जब जब फोटो से आज वो माई के दोनों पुत्र हाँ फूल के माला देके हाँ तमाम कलाकार लोगन के हाँ नाती पोता सब हाँ हमने के सम्मानित करता। हुरुकवा बजौले उनको जी धन्यवाद। बात की कहने लग जाए धरी उनकर बाकी लग जाई महाराज मेन हीरो हवे हे जे दे दे हाँ हे ले के छोटा किए दी महाराज हाँ बहुत बहुत धन्यवाद बा बा हमारा खुदरा काम हो तो बोला सब 5-6 हजार रुपया खुदरा बा 50 टकिया चली लेवे कोई तो बोलो। बहुत धन्यवाद। तिवारी म्यूजिक वर्ल्ड गोरखपुर वाह वाह प्रॉपर्टी डीलर भी बानी, आज रिकॉर्डिंग सेंटर भी यानी यूट्यूब चला रहल बानी जेकर नाम तिवारी म्यूजिक वर्ल्ड बा। धन्यवाद राउर। कि शंख चक्र गदा और अरे तेजा तलवारिया हो चवरिया रे डोले करिया बारावा पदरिया हो कगो चुटकेला कलर ले हैं दूगो नु एगो मोबाइलिया वाला कौन मोबाइलिया मन परावा के पड़ल है मोबाइल में रिचार्ज ना रहे बतिया दिहले बुढ़ऊ बाबा हाँ तो नुआ मैं नाम कुल लेडी से नु कल कल बारिशों में रिकॉर्डिंग कइल बा कंप्यूटर द्वारा हाँ हाँ यही तरह जाने जे श्री देवी के मार्केट में श्री देवी के बाजार रहे वो घरी खूब हीरोइन में नाम रहे। हाँ आई है अभियंता भाईवा दिवाली के सीजन में आए है गोपालगंज शहरिया में बबुआ कैलेंडर में चला नु हाँ जी हाँ श्री देवी के फोटो किने ले गए हाँ ले जाके अपना दलानी में टांग दे। एंकर बाबा का नाम धनेश्वर सिंह रहे कॉलेज ए बाबू अभियंता अरविंद अरविंद के फोटो हो हाँ कल की बाबा यहन श्री देवी होई कल आई दादा श्री देवी बड़ी है जे आई को दिन इनका घर बती ना देखवनी त्राही श्री देवी हमारा नाती के बासे चढ़ाए श्री उहे कृपा कोई नहीं सिखनी हमरा से कुछ हाँ हाजिर जब अभी व्यास कमल बास कर हाँ तो मोबाइल पर पढ़े लो हमने के मुहा में बाईस जितना तू याद कर लो कब उतना भुलाइल हो हाँ जितना तर कपड़ा पर जमल बानू हाँ
पर नहीं छुना है उतना हमर कपड़ा पक झर गइल बा हां इनको झरल बा इनको झरल हुई हवा के पछवा के कैसे घर्षण से हां जी बैठल बैठल लंगड़ बाड़े तो दोनों गोड़वा घिसी आइए के न चलत होई हां त लागे केथी पे परत होई केथी पर यही पर न ए पे गुरुमा होई ना बारा ए नाम के बोला ब्रिज बबुआन कमे तेरी के सुमरन अच्छा लागेला हां जी अच्छा अच्छा भाई ओम प्रकाश यादव जी हां हां राजपुर रामजीत बाबा के अध्यक्ष बानी हां जकर एगो गायिका हई मिल जास चैनल वाला लोग हमर कहल डाल दी है विदेश में गई रहे एगो लड़की गावेले चंदन यादव गोलू राजा के साथ है कव्या नाम है कव्या कृष्ण मूर्ति हां 50,000 रुपया लेके चले बिया 10,000 फेरला 30,000 40,000 अभी रख ले बिया अभी फोन करते तो उठावती नहीं के बताएं ऐसे चैनल के माध्यम से उनका कहीं संदेश पहुंचा दो कि जकर मालवा ले लो करके दे दो ए ददमी अस तो ही नाम के बोली जे कि हरे राम हरे हरे अरे कह लोग घरे घरे हरे राम हरे हरे कह लोग घरे घरे मिष्टी बबनी पढ़ा लिखा अपना बाबा दादा के नाम रोशन करिह हाँ। खूब माता सरस्वती तरह पर कृपा करिह हाँ मनोज बाबा है राहुल लड़का कुंदन नु अल्लाह कुंदन बाबा गोड़ लगनी हाँ खूब निमन बाबूजी बोलौले बड़े आयल बनी आशीर्वाद बरवा वो जैसे बनौले रह जय 500 के नोट एगो डाल देबे पर हरे राम हरे हरे कहलो घरे घरे हां राम और कृष्ण में अंतर का हो का हो राम जी जन्मले त्रेता में कृष्ण जन्मले द्वापर में हाँ। दोनों जना विष्णु के अवतार हलो बाकी राम जन्मले महल में महल में आ कृष्ण जन्मले जेहल में हां तो जे सुख में जन्मल ओकर जीवन दुख में बीतल आ जे दुख में जन्मल ओकर जीवन सुख में बीतल हां राम जन्मले 12 बजे दिन में हाँ। समय घड़ी उनको रहे कृष्ण के 12 बजे रात में हां आई देखली ना कि जाने सीताराम कौन हमें राधे श्याम अंतर न कवनो भर कह लोग अंतर न कवनो भर कह लोग घर घर बबुआ मनोज ध्यान दो एकर खेती ना होखे हां मुहा में फरल कि मुहावा में फरल नाही कबो सरलाई अयगियो में नाही जोरे कह लोग घर घर अयगियो में नाही जोरे कह लोग घर घर ई के गा के गोई ना दास गई तेरी सुन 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 कभी तेरी बैठ के चाहे खरे खरे कह लोग घर घर बैठ के चाहे घरे घरे पहुंचाओ खड़ा कर दे ऐसे कहकत नहीं ढीला रखेला धुरान जी व्यास
सहबादक हमरा तरफ से हार्दिक अभिनंदन। भाई के बार बार नमस्कार। प्रिया स्टूडियो अंदर 101 रुपया गुड्डू बाबू के सज्जन से फिर 100 रुपया काका जी के नाम से हार्दिक अभिनंदन शुभकामना। नारायण जी बोल दी रामचंद्र की।